लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर ट्विटर पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करो अउ लाइक करो। जय जोहार। न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन के स्वागत हे खबर छत्तीसा म। त आवव खबर म आगू बढ़थन। ओम अखंड राष्ट्र धर्म संस्थान द्वारा तीन दिवसीय राष्ट्रीय संगोष्ठी के आयोजन 21 फरवरी ले 23 फरवरी 2020 तक परमानंद संस्कृत उच्चतर विद्यालय पेंड्रा रोड म करे जाही, जेमा संगोष्ठी के विषय संस्कृत साहित्य म जनजातीय संस्कृति रही। संगोष्ठी के उद्देश्य भारत के सांस्कृतिक आभा के मार्ग म अवइया बाधा मन ला दूर करके मार्ग ला सरल अउ सुगम बनाना हे। आयोजन के समापन 23 फरवरी के इंदिरा गांधी राष्ट्रीय जनजातीय विश्वविद्यालय अमरकंटक म करे जाही। ये आयोजन म देश भर ले विद्वान मन जुरही। आयोजन के जानकारी आयोजन समिति के द्वारा प्रेस वार्ता करके देहे गइस। इस मुख्य विषय को लेकर के छत्तीसगढ़ राज्य के पेंड्रा रोड स्थित गोरखपुर नामक स्थान पर अखंड राष्ट्र धर्म संस्थान के द्वारा जो संस्कृत विद्यालय चलता है, उसी विद्यालय परिसर में यह संगोष्ठी आयोजित हो रही है, जिसमें देश भर के संस्कृत के विद्वान, प्राचीन भारतीय इतिहास के विद्वान, मानव शास्त्र के विद्वान, राजनीति शास्त्र के विद्वान, अर्थशास्त्री, पर्यावरणविद तथा जिन्होंने अपने जीवन का उद्देश्य ही जनजातीय संस्कृति का अध्ययन करना बनाया है, ऐसे चिंतकों को यहाँ आमंत्रित किया गया है देश भर। अउ अब बेरा हे छोटे से ब्रेक लेहे के। ब्रेक के बाद फिर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहव आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।